बोल जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। देखो मित्र हो, आजेर कॅसेट पंजाब महाराज, हल्ली मुकाम हुडी खुर्द, हमेन साथ देवाळ हमारो मित्र प्रेम निवृत्ती राठोड, हल्ली मुकाम हुडी, तंटामुक्ती अध्यक्ष, जिलकरी साथ देवाळ हमारो काका रामसिंग देवसिंग जाधव, राहणार हुडी खुर्द, वसोज हमारो भेनोई बादल वसराम चव्हाण, बाबूलाल वसराम चव्हाण, वे बी हुडीरोज छ। हमारो गुरुवर्य साथ देवाळ हमेन दुधराम महाराज तरोडीकर, पंकज महाराज, हमारो मोटो भाई दिनेश बंडू जाधव, बापू टीवी चॅलेंज, ये हमारो ये कार्यक्रम लिदे छा। अतराज बोलनताणी हमार चालू विषय सुरुवात करेवाळ छा। बोल जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। दोन हाक मारू सगुणी माओ। भले। हाक महाराजा पोरा छोड आजो रे। ये समाजेरी माय। तोन बलावू नु श्यामा। ब्रह्मा विष्णून बाळ बणाये रे। वा भाई वा। तोन बलावू सामकी मावे। हाक महाराजा उंबरी छोड आलो। ए भाई। याडी सुते रे सपने मा। आत बेटे रे हाले मा। सारी रात झोले लगाए। आओ, काई के काका? काई के बापू? चराचरे वास करेवाळ। हावनी। याडी ज्वालामुखी आदिमाया शक्ती। हा, हा। हे याडी। हा। तू महान तपस्वी बणाई रामराव महाराजेन शक्ती दिनी। दिनी याडी दिनी। तारे बिना हमेर पिळो पान हालेनी। हालेनी याडी, हालेनी। सेवादास महाराजेरो अवतार संत रामराव महाराज। हा, ई अवतार आपणेन कळलो कोनी। आणि हे गोरमाटी सारू याडी, हा। ई 3500रो झेय। हा। ई बापू से झिजा नाको। झिजा नाको। का की मार गोरमाटी सदरी चाय। करन। मार गोरमाटी आचे लो वळणतीन लागी चाय। करन, वा भाई वा। करन वो अवतार छ सेवा भायारो संत रामराव महाराज। हावनी। करन केर छ। हा। 33 कोट देव माई पेलो नाम कमाय वाळो। गणपती दाता छ। ओन हाक मारा, हाक। मारे। हाक मारू गणेश राजा तोन। देवी देवतारो मालिक रे। अरे। हाक मारो गणेश राजा तोन। बोले वाळो। वा रे भाई वा। छाती। तारे बिना चालेनी बुद्धिमती। गावण्यामा हाजर भगवान नी रे। ए नंगारिया। काई के काका? काई के बापू? 33 कोट देव माई नाम कमायो। करण। गणपती। हावनी। याडी बापेर आशीर्वाद लिदो महादेव पार्वती। हावनी। आणि 33 कोट देव माई नाम कमाय करण आपण आज गारे छा। गारे गारे वर नाम लेरे। का हा? हा। की ऊ ज्ञानेरो भांडार छ। छ करण। आणि आपणेन बुद्धी बुद्धी शिरेवाळो छ, ज्ञान देवाळो छ करण हाक मारे, हाक मारे। करण साधू संत केगे छ, मानव जन्मेम आये छा। वा भाई। कुणस वेळ मनक्याम कना जाव छ। ई काई आपणेन कळेनी बापू। करण वोस वेळ रावळे माई आई ती। हा, हा। करण वो समयेम काही वेगो। काही वेगो। चोर लेगे राम लक्ष्मण रे भगवान। रावण लेगे चोर रे। वठा लेगे राम लक्ष्मण रे भगवान। भले भले। धन्य केणु कपटी रावणान। वा भाई। भाईन चिठी लकन। बोल भाई बोल। पाताळे मध्ये मेलो बोल। चिठी लको रे दोई भाईन। पाताळे म आई मई दोईना। अरे हवा। दराली दोरा दोये भाईन रे भगवान। अरे भाई वाह। हवाल आपण के काका। काई के? मनक्या माई वेळ कुणसी आ जाव छ। हावनी। केतु आईनी। केतु आईनी। जना वो प्रकारे समय वेळ आस आई। कस आई बापू? रावणा तिन्ही तालेरो मालक र। रेर बा। मनक्या आचो र। हावनी। पण गर्भेती वाई चलेगो। म पणो चाईनी। वो टाइम माई लाख बेटा। 1.25 लाख पोत। हरण बेजगे। से मरगे। जना रावणान वाटो। हा, हा। जना रावणान वाटो। हा, हा। की कलागो आप काई छे, आपण दी आई माई भाई पाताळे म रेगे छ। आ म्हणून बलालेणो कलागो नी, कामेती काम कार्य निभाणो कला, राम आणि लक्ष्मण देखलं, गोमत देखेर छ आपल्याला। जना रावणा, हा। लकोपती रावणा चिठी लक दिनो। वा भाई। आणि पाताळे मेल दिनो, मेल। दिनो। चिठी चलेगी दोई भाई। वाचली दे रे ओरी चिठीन। बोल, बोल। देखे लागर दोई रे, रे भगवान। वा भाई वा। देखली दे रे दोई रव्यान। हा भाई। आई माई रावण वदन। बोल, बोल। चले रे ओईर भाई रे भगवान। आओ, देख काका। हा? चिठी दे मेल दिनो पाताळे माई। दे दिने। आई आणि माई दोई भाई वाचली। हजार वेगे। केला भिया। हा? चिठी कसेन भिया दे मेलो भिया? बाबा, हा? तमने एकच कारण बलाय, लाख बेटा 1.25 लाख पोत। जना दोई भाई वाचली रे पाताळे मध्ये, ध्यान रखा। हा, हा। वो समयेर माई। वा। दोई भाई वाचली दे। डिग्री आहे। अन रावणार चिठी वाट पकडली दे। वा भाई वा। लंकाम आवगे, लंकाम। आवे। चाले काई रे, मारा दोई भाई लंकान जारे काई रा। वा भाई। रे, मारे दोई भाई लंकान चाले काई रा। चाले काई रे, मारे भाई वा। दोई भाई चाले काई रा। दोई भाई आये लंका माई। बोले लाग रावण काई। बोल, बोल। ना बोले काई रे। ओ समय माई वा भाई। दोई भाई आंताणी लंकाम हुबरगे। हुबरगे छ। आणि रावणान हात जोडेन लगे, भिया। हा? काई काम पडो, कसेन बलायो? अरे जरूर काम छ करतानी का, सुयेळे पर राम आणि लक्ष्मण आवगे छ। हा। तो मुंदुर देखला आपण लढाई सुरुवात छ सवारे। ओर सारू देखला, से लोक मार गन गोर सदा मर जाय छ, ओर सारू तमनेन बलाय छ। हानु, आवडा संकट हा, आवगो। मोठो संकट छ। जना मनक्या माई वेळ आ जाव, जना भावकी से हर जाव छ। हर जाव। ये दी भाई रगे ते पाताळी माई बला लीधो। वा भाई वा। अन केन लागो, बाबा, हा। मार कलाको लाख बेटा, 1.25 लाख पोत मरगे। पचा? उंदू सारू बलाई की सुयेळे पर राम लक्ष्मण छ। वा रे वा, सवार विद्येन सुरू छ। अन सवार युद्ध करेवाळ छ। वा भाई। तो मन तमेन केच की रातोरात उंदून तम काढन झल्ले जाव। वटान झल्ले जाव, वटान। लागो रा दोई भाई ना। विभीषण भाई मारो रे ना। अरे राम राम। बोलो काय रे। जना केर छ की भगवान। हा। मनक्या ई जलमे मा आताणी। हा, वणी काई नामे सरी काम करी छे। आचो काम करी छे। रावणा नामे सरी काम कीधो, लेकिन गर्वेती वाई चलेगो, वाई। चले। हा, हमारे चालू विषय पर प्रेम निवृत्ती राठोड, राहणार हुडी खुर्द, तंटा मुक्ती अध्यक्ष, ये हमारे मित्रे सामुती 101 रुपया बहुमान है। और साथों साथ हमारो मोटो भाई दिनेश जाधव, बापू टीवी चॅनल पुसद, ये हमारे मोटे भाई सामुती 201 रुपया बहुमान है, धन्यवाद। ओसोज हमारो भतीजो कॅमेरामन सतीश दिनकर जाधव, ये हमारो भतीजे सामुती 301 रुपया, राहणार पुसद। और साथों साथ जिलकरी बाबूलाल वसराम चव्हाण, राहणार हुडी, एरे सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान है, धन्यवाद। और साथों साथ हमारो पंकज महाराज, राहणार हुडी खुर्द, ओरे सामुती सुद्धा 51 रुपया है। असे हमेन बहुमान है, ठीक छ भगवान, चालू विषय सुरुवात कराचा। करण केर काका। हाव। जना वो टेमे माई रावणा काय क्यो? दोई भाईन वाट लगाय, वाट। लगाय। अशाच प्रकारे पांडव माई एक वेळ आई ती। काय आवगी? अन पांडव हार गे रे, छबाम सते सारू। हा, हा, हा। अन पांडव हार गे हो, पांडव हार गे रे। धन्य वेगी रे पाछी पांडवेन, 101 भाई वो वीरेन। अन काई बोल हो। वा रे मेरे भाई, शाबाश। कसे बदल के रे काका? कसे बदल? भाई भाई माई वेळ जरूर आवच। जरूर आयच रे नी। पण 101 कौरवे वाळ। वा भाई वा। येई रावणा नाही कपटी र। गर्वी र। पाचच भाई जळ। जळ। अरे, से काम करो पण जळो मत। कोनी जळणो? मनक्यान मार्ग आचो वतायरो। आचो वताडू। जना मनक्या मनक्या प्रेम जुळेवाळ। जना वो समेर माई, हा। कौरवेवाळ काई किदे? काई किदे? ये पाची भाईन अलग काढेर नंतर। हा, हा। पाच भाई। हा। धन्य वेगी रे पाछी पांडवेन, हा। बंगला भंदाय काका काचे रूरेन। अन भाईन बोल होय। भावकी शिवाय पिळो पान हालेवाळो छे। रे, वो शोभा आयेनी। जना धर्मराजा के लागो, हा? बाबा, हा? भीम, हा? तोन मालम छ का? काई बाबू? भावकी शिवाय उदेपण वेवाळो छे। छेनी, छेनी, पछ? जना आमंत्रण दिने। दिने। दिने रे भावकीन ऊ दन आवतान। हा? बलाय वो कवर वेवाळेन। अन आये लाग रे। एक रे आयो फटका भांदन उधान, दी कायेनी वाट वो काचे मईरेन। अरे वा, वा। हे काका। अन देखे लागो। वा भाई वा, वा, वा। एक दुर्योधन भगवान, वा, वा। माथो लागो ओर काचेन उदान। हेटा पडगो रे। वा भाई वा। कांदेवाळा। बला लिदे। वा भाई वा। आणि उदेपणे पर दुर्योधन आवगो। आवगो रे, आवगो। पण दुर्योधन असो कपट वासनार। हा। की ते कपट वासना वाळेन वाट सुचेनी। कशाने सुचे? मुद्दी बुद्धी सुचेनी। हा, हा। करताणी वो समेर माई। वा भाई वा। दुर्योधन फटका भांदताणी चलो जारो। हा। कोण वाटू एवढी आंगो छ, एवढी। अरे दुर्बंदी काच चारी वडीन छ। छ। जाणो कतेन रेणो कतेन काई कळरो कोनी। तो जायन किदो तो काचेन मातो लागन फटका पडगो। पडगो रे, पडगो। जना द्रुपदा पाच बाई माई बेटी वेरी। बेटी जको देख लिदी। देख लिदी रे द्रुपदा वोन। वा भाई वा। के लाग रे भगवान रेन। हासे लाग रे। हास लिदी जना दुर्योधन आंगस कपटी काका। आवनी। ओन काई कमी रिसायवाळ छ? हे बाई। हा? मन मालम चिकला कशी चीज को। काई वेगो? अरे, हा? तो कला कोई चार पाच बाईर माई हसरी छी। हावनी। लाखो लोक माई कला म हसाडी उकला को मारो नाम दुर्योधन के जाव। हानु दुर्योधन के दिनो, रीस आवगी। वा। काके फटका दाब लिदो। हा। आणि रीसेती घर जारो, घर। जारो। जना वो समेर माई। हा। दुर्योधनेन नींद आईनी। हावनी। बलायो रे शेखोनी मामान। वा भाई। के लागो मामा समजान। अरे भाई। ए मामा ओ। भाई बाबू। अन विचार केला रे। असे प्रकारे वा भाई। रीस मनक्यान आवच। हा, जरूर आवच। पण एक आपण के लाग आपलो गोर समाजेरो संत। हा। सेवा भाया। सेवा भाया। प्रकार बतायो। काई बतायो? भाया रे नर री नारी बनायो रा। मोती वाळो रे नर री नारी बनायो रा। ज्वालामुखी बोली रे भायान। अरे भाई। ए भाया। काय रे याडी? दुनियामा नाम रे करन। बोल, बोल। हानु बोल रे नर री नारी बनायो रा। अरे जगदा देवी आपण कुलदेवी गोर समाजे। हावनी। सेवा भायान केला। काई क? भाया। आओ। तू निंदे मत सोनरीच का? काई क याडी? बेटा, हा। म तारो दुनिया माई नाम करेवाळ छु। पच? तो म केरी जो अब आपण कांदा गटलान जायेर छ। कांदा गटला जायेर छ? हा। याडी, हा? तू आंगेती फसाती यारी ती, आप तरी मत फसायस मन। ए सेव्या, हा? तोन फसाय सारू छे, दार दुनिया माई अंधारे अंधारे मेती वजाळे नाम लायेर छ। काई गोर छेनी याडी, आऊन तू देखल मन फसायस मत। फसायवाळ छी जना सेवा भाया केलो याडी, हा? तू मार जिभे बेसन रेवाळ छी। हा, हा। तो तार लार म आयवाळो। जरूर आयवाळो। जना ज्वालामुखी तयार करनाकी। वा भाई वा। धन्य वेगी रा दोई रावेना। चले जा रे कांदा गटलान। बोल, बोल। आई वाळा रे ना रे। धन्य वेगी रा मोती वाळेना। चले जा रे कांदा गटलान। हानु बोला रे ना। बापून झल लेगी। लेगी। कांदा गटलाप देताणी पाल ताण दिने। वा भाई वा। अन पाल ताळे नंतर। हा, हा। काका, हा। विषय कसो वेगो? कसो वेगो? भाया धुणी मांड दिनो। मांड दिनो। पाल मांड दिनो। ताण दिनो। अन धुवाडो लगाताणी एक धुणी लगाताणी बेटो वेरो छ। लगी रोकताणी भाया पालेम बेसगो, पाले माई। याडी कुळदेवी ज्वालामुखी जगदंबा सेवा भाया कन बेटी वेरी आणि देखरी। काई केरी? जतन ओन कररी ती। हावनी। जना वो समेर माई। हा। धन्य वेगी रे चिंगरा छोरान। वा भाई। तीन दन वेगे रे ओ दन। बोल, बोल। हानु बोला रे ना रे ना रे। वा भाई वा। तीन दनेरो देखो बापून। ये लागो नरसिंग दादान। वा, वा, वा। मारो दादा रे ना रे ना रे। वा भाई वा। 4-5 दन वेजायर नंतर। वा भाई वा। बापू सेवालाल याडी जगदंबा ओतच बेटे वेरे। बेटे वेरे छ। बेजायर नंतर चिंगऱ्या छोरा। हा। 3 दनेर सतत वो ढोर चरारो। कतेर ले हो? वो पोवरी गामे। पोवरी गामे। वा भाई वा। आपणो जे वडतिया छ, वा भाई। नरसिंग दादा वडतिया। हावनी। जादूखोर। 12 गाडी जादू विद्या ओर कन र। बरोबर रे बापू। वो समेर माई वो, हा। पोवरी तांडे माई 3 दने ढोर सतत चरारो। चरारो। चरार नंतर देख लिदो। देख लिदो। जना आखरी दन काई कच? काई कच? धन्य वेगी रे होई दादान। ए दादा ओ, वात मान दादा मारी रे ना। बोल, बोल, बोल। हानु बोल रे ना रे ना रे बोल रा। आए वा रे दादा वा। दादान केरो रे ना। वा भाई। उंदियार साधु दादा आना। अरे सेवालाल। बोल रे ना रे ना रे बोल रा। वा भाई वा। दादा, हा। एक वात कूं क तोन। कनी बेटा? दादा, म 3 दनेर देखरो छु। बेन। एक पाल मांडताणी धुवाडो काढन एक लगी हुपकरान बेटो दादा, मन कोईतरी वाटच रे। धुणी बाळन पच। तो ओर सारू केरो छु दादा म, हा। कि छ काई न काई मन केन वता। वो कांदा गटला कनेसी छ। छ के? हा। कांदा गटला परतीन पोवरी तांडेर माई। वो माई आदी होता। हा, आदी होता। छ नी? हा, हा। वो पटारे पका? हा, पटारे। काई गोष्टी नी बेटा। हा, काई छ? देख, वो असो देखला पक्को जर साधु होतो नी। बरोबर छ। तो देशेर माई कोनी फरेवाडो जागे पर लोक जातानी धोकेवाड। जना, हा। वो दादार माते माई वात बेसगी। बेसगी रे। नाम जर करेर वे वडत्यारो, हा, हा। तो ये सेवा भाया लार लागन नाम जरूर वच। अरे, टक्कर देणू क लागो। जना वो चिंगऱ्यान केन लागो, बाबा, हा। तू सवार देख नाम म तोन सांजळा कूं छु। काई घोर छे बाबा। धन्य वेगी चिंगऱ्या रा तोन। देखली दोरा मोती वाळेन। बोल, बोल, बोल। मारो दादा रे ना रे ना रे। वडत्यार केरो रा छोरान। वा भाई। चिंगऱ्या पण बेटा रे ना। भले, भले, भले। छोरा नाच रे ना रे ना रे। आळी वाळा। अरे वा, एनकच मनक्या, एनकच गळा। हा। तो काका। काका मन केर छ दादा। कनी? म देख्या वो तो साधु छ। बेन, छ का? हा। बेटा, हा। म काई कूं जको सांभळी छ का? हा, जरूर दादा, म तार बार जायवाळ छ। जाईस नी? हा, हा। तार घेरी मस्त दिकारी बेटा। दादा, मन नाचेरो शौक छ। हा। मन टोपली, घुगरी, फेट्या, काचलीरो शौक छ काका, और विषय छ दादा। साचीच का? हा, काई गोष्ट नी बेटा, पण तू एक काम कर, हा? तार ड्रेस बदलावणू लागे रे। दादा, पण ड्रेस ही बदलावू, पण मन वेर छ काई, मन केन तो होता। कोण बाई बणेर छ? बाई? हा, मार बोडी। काई हरकत छेई, जना दादा के दिनो। हा। जना वो समयेर माई। वा भाई। दादा, हा। म जरूर तार बोडी बणेवा। बणेवा। काई गोष्ट नी बेटा, पण तू देख बालो लेताणी मार कन आजो। जना मन कळ जावच का ई वात। दादा बोला रे चिंगार्या छोरान। ए! अन दादा बोला रे चिंगार्या छोरान। जना वो समयेर माई ई वात विषय कसो छ? कसो? अन चिंगार्यान लीधो रे दादा सोबतेम। वा भाई वा। चिंगार्यान लीधो रे दादा सोबतेम। बणजो रे चिंगर्या मार बोडी, साधुर करा तीर मोडी। ए चिंगर्या, वात मान। अरे दिल करी। चिंगर्यान सोबतेम लेलदो। लेलदो। अंगाडी तांडेवाळेन बलाय काका। वा भाई वा। के लागो बाबा। हा? हमेन बलाय कसेन? बाबा। हा? ये तो साधु आहेत करून कछ। हा। आपल्याला नमस्कार आणि चमत्कार जरूर देखणू लागेल कला वो। का वो हमार नरसिंग वडत्यान मालम र। हा। की बापूलार लागेरो। हा बोली। पूर्ण वडत्यार नाम वेजावच। नाम अमर बन जावच। दुनिया माई हमारो वडत्यारो नाम वेजावच। वेजा, वेजा। कारण छे तांडेवाळेन के लागो बाबा। हा? आपण से नगरीवाळ मीटिंग लिदे छा। ले ले। काई हरकत छे ता। एक पागडीन कला को 2 रुपया धरलो। आणि वो साधू कशक जको वर देखला खोल मोळी आपण भांजे। काका, वडत्यार वात छे मान। मान। पागडीन 2 रुपया लेलदे। लेलदे। पण वो गामेम रामावत र। वा भाई वा। रामावत का देखो रे, मार डोकरा लागो। रे जरा मानो भला। पण वडत्यार नाम करे रे नी। हा, करे। जना वडत्या गेले बाबा, तोन काई कळे। हा, गच्चप बेस का हमार लाला चाल। पेराय रे टोपली घुगरी, हा? चिंगर्यान सोबरी काका काचळी। थय थय नाच रे। डपडा वजाय रे उधान, थय थय नाच चिंगर्या रे नो। नाचेन लागो हे। वा भाई वा। आओ, करताणी केर छ की जलमे माय, हा, मोतीवाळेर नाम याडी ज्वालामुखीर नाम लेणू लागे छ। जरूर लेणू लागे छ। करण के मेले छ। हा। जलमेन हाय, हाय रे पामणिया, पामणिया मोद भलाई रे, लाकडिया मोद भलाई रे। जलमेन हाय, हाय रे पामणिया, पामणिया मोद भलाई रे। वा भाई वा। मनक्या एक दन मरे जायवाळो छ। जरूर मरे सो आये छ। मनक्या सोबतेम काई आई नी। आई नी। 1 रुपया फक्त धोतीलार भांदच। वाटे पर बांध लागता आणि बाजू कर दच। कहा बाजू करत काका? जे टाइमेन हरिचंद राजा पहिले पायरीन। वा भाई वा। वोर छोरान भूमिदान दे सारू। देखला, वो तो तयार रे, वो भूमि पूजन कोनी करे द। बाबा 1 रुपया, 1.25 रुपया अंगाडी मेले रो, जेरे बादेम कला मट्टी करे रो। जनाती अवद्या माईती आपणेन से गोर समाज रो, कुणसी समाज रो, 1 रुपया भांदे साई मट्टी वेई नी। कारण वो भूमिन दान आपण भाटायत मेला छा। जरूर मेला छा। कारण केर तो जलमे माई। हा, हा। सेवा भाया आयो रे गोर माटीम। रामराव लीधो समाजेम जलमेन। बोल, बोल, बोल। जलमेन आय, आय रे पामणिया, पामणिया मोद भलाई रे चाल। लाकडिया मोद भलाई रे। प्रेमेती बोलतो विय। जरूर। धन दौलत काई कमी छेनी। छेनी रे, छेनी, नाम रच वोरोच। नाम जर करेर विय। मीठो बोलणो लागे। बापेती बाप, याडीती याडी, प्रेमेती प्रेम भाई। धर्म कोण बाळक लिए। प्रेमेती जर बोलतो विय। वा भाई। हमारो गुरु रे दुधराम महाराज छ। हा, हा। आज हमेन शिकाय सवारो। हा, बोल। अन ओन हम प्रेमेती न वगाते विया। तो काई कमी छेनी पच। आज हमारो मित्र तंटामुक्ती अध्यक्ष छ। वा भाई। वो गामे माई आचो काम करे छ। करे। अन वो गामे माईती काम करतानी सेन दुनिया जर सेवा करतो विय। तो भगवान वोरो अमर नाम रच। तो नामच नामे वाळो। जलमेन आयो रे कपटी रावणा। दुनिया रे नामेम जप रे जाणा। बोल, बोल। अनु बोल रे मोद भलाई रे जाल। आए रे पामणिया। लागणिया मोद भलाई रे जाल। जलमेन आयो रे कपटी रावण। दुनिया रे माई भी आवण जावण रा। अनु बोल रे मोद भलाई रे जा। आए, आए रे बामणिया। लागणिया मोद भलाई रे जा। हमार मोटो भाई। वाह भाई। दिनेश बंडू जाधव बापू टीवी चॅनल। ई दुनिया दुनिया माई नाम करनाको। हावनी। जत पाणी छेनी वत नाम। हावनी, अंबर छ। हमारे वडत्या मंडळी रे समाजे सामुती। हावनी। हमार दिनकर जाधव मोटे भाई सामुती नाम लेते हैं, पण वडील भाई छ। हा। हमारो रहिवासी हुडी खुर्द तांडेरो। ये दुनिया मा ये टीवी माध्यमेती नाम नाम करनाको, आंध्रा कंती कोनी कर्नाटक कंती टीवी चॅनल से मै आवच। हा, बडी। भजन कॅसेट करच। जरूर करच। आचे मार्ग दच। हा, हा। ये कुणसी निमित्त काका, हा, नाम करलो छ। जरूरी छ। आज हमार बंडू काकार नाम आंग वेगो। हा, बडी। हमार दिनेश भैया नाम आंग वेगो। वेगो। वंदूर लालार हमार पूर्ण भावकी। कतेरो बा। हमारो मोटो भाई दिनेश जाधव। नाम वेगो नाम। पच वसो नाम करी छे। हा। हमार गुण कमायक हमारो भतीजो। शाबास। हमारो भतीजो काई ना? सतीश हमारो जाधव, हमार भतीजो छ। कॅमेरामॅन छ हमार दिनकर भियार छोरा मोठो। हाव। कोई भी नाम कमायो असो एक गुण शिको। शिको करन। गुण शिको करन आज आपण दुखन हारे छा। हाव नी। गुण न शिके, प्रेमेती न बोले तो कोई है नी, कोई। जो हानु एक एक नाम करा, गुण शिका। हाव नी। दुनियाम नाम होतावा, नाम। होता। करन वन साधु संत केगे छ, जलमेन आए, आए रे बामणिया, लागणिया मोद भलाई रे जाल, लागणिया मोद भलाई रे जाल। जलमेन आयो रे बापूराम राव। वाह भाई। गोरमाटीन से अंबर कर जाव। अरे हवा। अनु बोल रे मोद भलाई रे जाल। धन्य वेगी रे राम रावेन। दुनिया रे माई रे नाम करन रा। बोल, बोल, बोल। बापू आजू रे मोद भलाई रे जा। आए, आए रे बामणिया, लागणिया मोद भलाई रे। हानु नाम करी छे। हावनी। संत सेवालाल महाराज गोर समाजेन आंग लेगो। लेगो, लेगो। अन वरो अवतार संत तपेश करेवाळो रामराव महाराजेन मेलगो। मेलगो रे, अन मेलगो। ऊ सेन केरो छ। हा। पोरा माई नगारा बणरो छ। बणरो। ए पर ध्यान दो। दे दो। भायार कडाव करो, हा। प्रसाद करो। वाह। अन से खावन आचे मार्ग दच, मार्ग। करन बापू आबा। हा। हमारो तू सेवा भाया छी। हावनी। लारती हम कतराई रोया, तू मळेवाळो छे रे, मळेवाळा संत रामराव महाराज। मळे नी। करन तोन हाक माराचा, हाक मारे। करन कच भजन। हा। नारी नारी मत कहो यारो, नारी रतन की खान। इस नारी से पैदा हुए प्रहलाद हनुमान रे। बारामतीन। वा भाई वा। बारामतीन वो अर्धांगीन। अरे हा। होई नारीरो नंबर वेळो। धांजेवाळा। नारी काचा। नारी रतनेर खान छ। रतनेर खान छ। पण वागती वे तो मान छ। हा। न वागती वे तो मान छेनी। वो तो नास छ, नास छ। ई पार्वतीरो अवतार। वा भाई, आदि माया शक्ति। ये महादेवेर, आपण महादेव छा। हा, हा। आपण जो अस्तुरी अर्धांगिनी छ। जरूर छ। आपण महादेव छा, ऊ पार्वती छ। पार्वती छ। वागते विया तो मान छ, नीतर मान छेनी, मान छेनी। अरे नारी केणु दुरोपतान। हा, भाई वा। दुरोपतान वो पाची पांडवेन। बोल, बोल, बोल। ओसी नारीरो रे नाम र लेलो। भाई वा। नारी केणु दुरोपतान। दुरोपता केदा पाच नारेर एक नारी र। एक नारी र बापू। जना भगवानेम नाम कमाई छ। जरूर कमाई। नारी केणु दुरोपतान। दुरोपतान ओ पाची पांडवेन। ओसी याडीरो रे नाम लेलो रे। वा, वा, वा। बोल भाई। आओ, नारी केणु लागे जीवन। हा, हा। पाच भरतारे एक अस्तुरी। ई वगाणो, कवडी कमाल। दुनियाम नाम कमाणु। हा, हा। पाच भरतारे परपंच चलाणु। चलाणु। करन ताणी कच नारी रत्नेर खान छ। जरूर छ। अन वो नारीर नाम जरूर लेणु, जरूर। अरे नारी केणु मीराबाईन। वा भाई। मीराबाईन वो जेर पचाई देन। बोल, बोल, बोल। ओरी नारीरो रे नाम र लेलो। नारी केणु मीरा छोरीन। मीरा छोरीन रे जेर पचाई देना। ओसी नारीरो नाम ले रे। वा, वा, वा। आओ, रतन राजार छोरी बाई मीरा। वा भाई वा, रतन सिंह राजा। कुण समाजेर रे काका? हा? छोरी राठोडेर। राठोडेर। आपण गोर समाजेर माई नाम करगी छ। शाबास। अन जेर पचाई। हा बोली। कुणसो जेर पचाई? कुणसो? जवानीर जेर। कहा के समाजेन आंग ले जाए सारू जवानीर जेर, मीराबाई रतन सिंह राजार छोरी जेर पचाई, जेर। पचाई। करताणी नारी रत्नेर खान छ। जरूर छ। नारीर नाम लेणो जरूर छ। आहा। नारी आदि माया शक्ति छ। शक्ति छ। करताणी नारीर नाम लेणा नाम। करन केर छ। हा। अरे जनाबाई रे घरा। वा भाई वा। धांजेवाळा। हा, हा। जनाबाई रे घरा। ए नंगारिया। वा भाई वा। वा भाई वा। वारे जोड़ी, एन कच जोड़ी, खिलारी जोड़ी। काका, हा? जना वो समय माई। माई होगो। जनाबाई, हा, हा, पांडुरंगेर भक्ती करती ती। करती ती बापू। जना भक्ती किती अंतःकरणेती। हा, हा, जीव। जना पांडुरंग सडा आणि घटी फेरायचे। हा बनी। एक समय काई वेगो। भगवान कसो आयो? धने वेगी रे जनाबाई। अरे भाई। आषाढी वारी रयान। बोल, बोल, बोल। घटी फेरायो भगवान नी रे। जनाबाई रे घरा। ए बोले वाला। वा, वा। याडी सासू भांडे लाग। हा। जना बाई के लाग, बाई मन वारीन जायेर छ। म चाली कला पंढरपुरेर वारी आरी छ। हा। ए, सोबत नाही म जाऊं चुकला, ए, दिंडी सोबत। जना सासू के लाग, बाई तू किम जायची मार झपाटे माई। बांधल मारी उकला बांधल। जना भगवानेन परिचित देखेर छ। जना पांडुरंग वात सांभळ लिदो। धाटो जावो। आणि 4 वाजता आताणी साडी पेरानो जनाबाई घटी फेराय, घटी। फेरायो। चारेरे होतो कावळा बटायो। जनाबाईन रे पाणी भरायो रे। देवघर धाटो उरायो नी रे। जनाबाई रे घर। थाळी वाळो। वा रे मेरे भाई। कावडा कीदो विठ्ठल देवा। जडा रे नाको वो जना रे घर रा। आवेती देवा तू आवनी रे। हे जिलकरी। हे नंगारिया। जना भावेती बलावा। वा भाई वा। जना पांडुरंग घर आवच। आवच रे, जरूर। सेवा भाया आपण गोर समाजेरो छ। जरूर। संत रामराव महाराज आपण गोर समाजेर छ। छ, छ, आपण भावेती ओन बलाते विया। आवच रे, आवच। बापून तांडे माई झगडो जमेनी। जमेनी। संत रामराव महाराजेन आगाऊ जमेनी। काई ओन माहित वेगो तो वो तांडे मु आई नी वाया। का बापून चावतो रामराव महाराजेन संतेन एकी। एकी करा रे, एकी करा, भगवंत येतील मन घरा। रामराव महाराजेन कोई जर केना के बापू मन अमुक अमुक मनक्या तकलीफ देरो तो गामेन पग मेलेनी, पग। मेले। अरे संत रामराव महाराजेर हा। जर जे तांडे माई पग पडतो विय, हा, हा। वो तो सेवा भाया जन्मेन आवच। जरूर देख ले, घर जकलो कसो वे जावच, अमृत बन जावच। अनु नगरी अमृत मळच। वा भाई। अरे कृष्ण भगवान गोकुळेम जन्मो। जन्मो। वो तो संत रामराव महाराज जर आपणे गोर समाजेम आतो विय, हा। तांडे तांडे जर संतान केतो विय, तो गोकुळ नगरी जरूर बण, जरूर बण। जना, हा, हा। जना याडी जाय देनी सासू। जना पांडुरंग काई कीदो? काई कीदो? साडी पीरो रे विठ्ठल ओटा। जनारो रूप बणो भगवान रा। भगवान घर बुयायो नी रे। जनाबाई रे घर। ए थाळी वाळो। वा भाई वा। करतानी हमारे चालू विषय पर हमारो मदन महाराज राहणार लिंबी, लिंबी कवडी नी? हा, लिंबीकर मदन महाराज, राहणार लिंबी कवडी। ओरे सामुती 51 रुपया बहुमान आहे, धन्यवाद। उ आज हमार भजनेम सामिल व्यो, सहकार्य कीदो, आज तेजे बेटो छ। आणि महाराज महाराज से सारखे रच, आची वात छ। मीठी वात। आपण संत रामराव महाराजेर वात के ओन पटगी, करन 51 रुपया भजनेम देना को धन्यवाद। चालू विषय सुरुवात सेवालाल महाराज। करन केर छ की संत आचो काम करच। करन काई कच काका संत? काई कच? का भुलार हरिरो नाम हमारो रखवाले भगवान रा। का भुलार परभु हमारो। का भुलार सेवारो नाम हमारो। का भुलार परभुरो नाम हमारो। लीधो एक सेवा मारो भाया। जगदंबीन ऊ तो फेरायो रे काया। दुनिया मा कीधो वोरो नाम। का भुलारा देवेरो नाम। हरि नाम लीधो एक प्रल्हाद बाळ। वा भाई वा। केले माई तळे पण कोनी लागो काळ। कशन लागी रे? वसो लेलार देवेरो नाम। अरे नंगार्या। का भुलार परभुरो नाम। काई को काका, संत काई केगेच? काई के? का भुला सेवा भायारो हम नाम? नाम? का भुल्या रे संत रामरावेरो नाम? कशेन भुला? वो भूलगे तो हमें तरेवाळ छेनी। का नाही तरेवाळ कोनी? अरे आबा, एक डंको मारो तो 15 दनेर वगाडी दिनो। दे दिनो रे, दे दिनो। तो से सेवा भाया रामराव महाराजेन सेन हाक मारे। करण? गोकुळे माईती कृष्णेन हाक मारे। आणंद आणंद वेगो। करताणी हाक मारे कन आणंद आणंद वेगो। हाव नी। आज हमार साथीदार अन हम भजन करेवाळ, हा, म भजन बोलेवाळो पंजाब महाराज, राहणार हुडी खुर्द, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ। हमार साथीदार साथ देवाळ, हमार जिलकरी हमारो काका रामसिंग देवसिंग जाधव, राहणार हुडी, और साथोसाथ बाबूलाल वसराम चव्हाण, ये हमारो भेनोई, ये सुद्धा हमें झांजे आणि जिलकरी साथ देवाळ छ। और हमार साथोसाथ हमारो मित्र प्रेम निवृत्ती राठोड, तंटामुक्ती अध्यक्ष, हमार हुडी गामेरो रहिवासी, ऊ सुद्धा नंगारा आणि जिलेन साथ दिनो। हमार बेटी मंडळी बेसेवाळ हमार गुरुवर्य दुधराम महाराज, राहणार त्रोडी, ई सुद्धा सहकार्य कीधो। और साथोसाथ मदन महाराज कवडीपूर, ऊ सुद्धा हमारे तेजे पाताणी सहकार्य दिनो, मार्गदर्शन दिनो। म धन्य धन्यवाद करू छू। आणि हमारी जागा भजन कॅसेट बणायेर हमार मोटो भाई दिनेश बंडू जाधव, राहणार हुडी छ, पण हल्ली मुकाम पुसद छ। पुन्हा टीव्ही सेंटर, बापू टीव्ही चॅनेल, चॅनेले पर पूर्ण कॅसेट विय आणि ओरिजिनल कॅसेट लिजो आणि या कॅसेटती सावधान रहायचे आहे। डुप्लिकेट। आणि डुप्लिकेट कॅसेटती सावधान रहायचे आहे, असं म विनंती करू छू। आणि हमारो मोबाईल नंबर 7350820033, ये हमार मोबाईल नंबर छ। ये चालू विषय ना अब हम बंद कराचा। संत सेवालाल महाराज हाक मार, बोल जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। महापेशवी रामराव महाराज की जय। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।